बिहारी बा लास्ट में थी, नाम के लास्ट में बिहारी लगावेला। ये अपना आप केतना बड़का रंगबाज के सर बुझताटे नु के एकर तो बोली सुन के, एकर वीडियो रील्स देख के नु खाली ई अपना गाना के प्रचार में लागल बा, कंपनी के प्रचार में लागल बा कि ई दोनों जना के विवाद के बीच में अपन कंपनी के कसम प्रचार हो जाए आ तनी भैया के चाट दी कि एक आध गो गानवा हमारा कंपनी खातिर मिल जाए, यही में लागल बा। और दोसर एकर कोनो मकसद नहीं है ना, एकरा कोनो प्यार बा। अगर अपने एकरा प्यार रहित नु तो आज से 2 महीना पहले अपने टीम के सारा पोल पट्टी खोलत रहे कि उनकर स्टार के बेटी के ऊपर गाना के गवैले रहे, ओकरा जोरे फोटो वोटो सब ही वायरल करत रहे, यहाँ तक कि कॉल रिकॉर्डिंग वायरल करत रहे। मतलब जितना भी टीम के अंदर के पोल पट्टी रहे उ सारा खोल के ही रख देले रहे इंस्टाग्राम पर। तो ये अतना एकरा पर भरोसा करेगा नहीं के आ ना एकर बात के इतना सीरियस लेवे के बा, काहे कि एकर खुद ईमान धर्म नहीं के, कभी हेने पलट के जाला कभी होने पलट के जाला, बिन पेंदी के तो लोटा हसाला ही। तो एकरा खुद नहीं के। आ रहल बात तोरा के कुर्सी लगा के तोरा घरे जाके बैठे वाला बात, तो बैठी हन। अब तोरा जितना फ्री तो नहीं कनु बैठल कि कंपनी के दिन भर प्रचार में लगा भाई, वो एगो सीरियल में काम करेलन और भी बहुत सारा काम बा, तो थोड़ा सा फ्री हो जाए दे। बाकी तहनी के लागल बा सब व्यवस्था होई, बैठल जाई, कॉलर उठा के बैठल जाई और ओकरा बाद तनी से बात होई, तनी के एगो होई टेढ़े ना कर पाई बस केहू के। रहल बात कि टीम के लोग जवाब नहीं देते, गंवारन के का जवाब देस टीम के लोग। पवन सिंह के टीम में सब लोग पढ़ल लिखल बा, वो लोग मुँह से मुँह चोदी ना करे ना कि इंस्टाग्राम पर लाइव आके ऐसे वैसे जौन करे कोई सामने से हुई आ होई तो बरियार से हुई। इंतजार कर लो, ज़्यादा टीम टाम आ भकलोली आ भौकाल बनावे से कोनो फायदा नहीं के। रील्स काटो लोग, तू लोग इंस्टाग्राम पर फॉलोवर बढ़ाव लो, तनी लागे के चाहिए कि हम बड़का रंगबाज हैं, बन लो। अभी टाइम बा, मजा ला लो। बाकी भाई लोग अपन राय दिया लो। तब तक रिजर्व भोजपुरी, हर हर महादेव।